اردو نظم کی ہے، کس کی؟ اردو نظم۔ اور جتنے بھی شاعری ہے اردو ادب میں وہ ساری کیا ہے؟ وہ ساری نظم ہے۔ ہم بات کریں مثنوی کی وہ بھی نظم ہے، ہم بات کریں قصیدے کی وہ بھی، ہم بات کریں مرثیہ کی وہ بھی، یہ ساری کیا ہے؟ نظم ہے، سوائے کس کو چھوڑ کے؟ غزل کو چھوڑ کے۔ اور اس کی وجہ کیا ہے؟ اس کی وجہ ہے ایک ہی چیز، اور وہ ہے تسلسل کا نہ ہونا۔ غزل میں تسلسل نہیں پایا جاتا، یعنی کہ ایک دوسرے سے جڑاؤ نہیں پایا جاتا، اسی لیے غزل کیا ہے؟ نظم سے الگ ہے۔ جبکہ مثنوی، قصیدہ اور مرثیہ یہ تینوں صنف کس میں آتی ہے؟ نظم میں آتی ہے۔ اور یہ جو نظم ہے یہ کہاں سے آئی ہے؟ یہ آئی ہے عرب سے، اور یہ نظم جو ہے وہ عربی زبان کا لفظ ہے جس کے لغوی معنی ہوتے ہیں، جس کے لغوی معنی ہوتے ہیں پیرونا، جس کے لغوی معنی ہوتے ہیں پیرونے کے۔ اب پیرونا کیا جاتا ہے؟ لڑی میں دھاگے پیرونا یا لڑی میں موتی پیرونا، اس طریقے سے کہتے ہیں۔ تو کہہ سکتے ہیں موتیوں کو دھاگے میں پیرونا، دھاگے میں پیرونا، یا اسے ہم لوگ کہہ سکتے ہیں لڑی، کیا کہہ سکتے ہیں؟ لڑی کہہ سکتے ہیں، یا اس کے علاوہ ایک اور کہتے ہیں اور وہ کہتے ہیں سلک۔ تو یہ سارے نام کس کے ہیں؟ یہ سارے نام جو ہے وہ نظم کے ہیں لغت کے اعتبار سے۔ اگر اس کی ہم بات کریں تعریف کی کہ اس کی تعریف کیسے کی جاتی ہے، مینس اس کو ادب میں کیسے ایکسپلین کیا جاتا ہے، تو اس کو ہم لوگ کہتے ہیں ایسی نظم، ایسی نظم جو کسی خاص، جو کسی خاص موضوع پر، جو کسی خاص موضوع پر تسلسل کے ساتھ، تسلسل کے ساتھ بیان کی جاتی ہے، بیان کی جاتی ہے۔ ایک منٹ دیجیے گا، ابھی کلاس کو کنٹینیو کریں گے۔ جی چلیے، تو تعریف میں ہم کہتے ہیں اس نظم کو جو کسی خاص موضوع پر تسلسل کے ساتھ بیان کی جاتی ہے۔ یہاں پر دو لفظ زیادہ اہم ہیں، ایک ہے موضوع اور ایک ہے تسلسل۔ غزل میں نہ تو موضوع ہوتا ہے اور نہ ہی تسلسل ہوتا ہے۔ غزل کا جو موضوع ہے وہ ایک ہی ہے اور وہ ہے عشق و محبت، جبکہ موضوع نظم میں الگ الگ طرح کا ہو سکتا ہے، الگ الگ طریقے کی جو اس میں کیا کہی جاتی ہے، بیان کیا جاتا ہے نظم میں، اور اس کو جو ہے وہ ایک نئے اظہار خیال کے ساتھ جو ہے وہ بیان کیا جاتا ہے۔ اور اس موضوع کو بیان کرنے کے لیے نظم کی جو ہے وہ کیا ہے، الگ الگ صنف جو ہے وہ اردو ادب میں کیا ہے، رائج ہیں۔ جیسے اگر ہم بات کریں اردو کی یا اردو نظم کی اقسام کتنی ہے؟ اردو نظم کی اقسام کتنی ہے؟ اقسام جو ہے وہ جمع ہوتی ہیں قسم کی۔ تو کوئی بچہ بتا سکتا ہے کتنی اقسام ہوتی ہیں نظم کی؟ بالکل، کتنی ہوتی ہیں؟ 4 ہوتی ہیں۔ کون کون سی ہوتی ہیں؟ جس میں پہلا آتا ہے ہمارے پاس، جو شروع سے ابتدا سے چلی ہوئی آ رہی ہے، وہ ہوتی ہے ہماری پابند نظم۔ کیا ہوتی ہے؟ پابند نظم۔ پابند کے بعد آتی ہے ہماری آزاد نظم۔ آزاد نظم کے بعد آتی ہے نظم معلیٰ، نظم معلیٰ، اور اس کے بعد آتی ہے ہماری نثر نظم۔ یہ جو ہے وہ 4 ہوتی ہیں ہماری اردو نظم کی اقسام۔ پہلے جو ہے وہ پابند نظم ہوتی ہے، اس کے بعد آزاد نظم ہوتی ہے، اور اس کے بعد نثر نظم ہوتی ہے۔ اور اسٹار بنا کے لکھ لیجیے گا، ڈبل اسٹار، کہ یہاں سے آپ کو جو ہے وہ ایگزام میں ایک نہ ایک سوال ضرور دیکھنے کو ملے گا، اور وہ سوال آئے گا کہ بتائیے وہ کون سی نظم ہے جس میں ردیف اور قافیے کی پابندی کی جاتی ہے؟ تو آپ کہیں گے وہ ہوتی ہے ہماری
पाबंद नज्म, और पाबंद नज्म को हम लोग क्या कहते हैं, रिवायती नज्म कहते हैं, क्योंकि ये सबसे पुरानी है, सबसे कदीम है, जो हमारी रिवायत के एतबार से चलती है। और इसे जो है वो कदीम नज्म भी कहते हैं, क्योंकि ये बाकी में सबसे कदीम है, आज़ाद से भी, नज्म मुअर्रा से भी, और नसरी नज्म से भी। कदीम क्यों है, क्योंकि सबसे पहले जो है वो पाबंद नज्मों का ही क्या हुआ है, रिवाज हुआ है। इसीलिए उर्दू में जो सबसे कदीम नज्म मानी जाती है वो कौन सी मानी जाती है, चक्की नामा। और मैंने बताया कि हर नज्म का एक मौजू होता है, तो इस नज्म का मौजू है चक्की। और चक्की किसकी, आटा पीसने की चक्की। और ये लिखी कब गई है, ये लिखी गई है दक्कन में। और लिखी किसने है, और ये लिखी है बंदा नवाज गेसु दराज ने। बंदा नवाज गेसु दराज ने जो है वो ये नज्म लिखी है चक्की नामा। और मौजू क्या है इसका, चक्की। ठीक है। ये पाबंद नज्म क्यों है, क्योंकि इसमें जो है वो किस चीज की पाबंदी होती है, इसमें पाबंदी होती है रदीफ की और हम काफिया की। हम काफिया, जिसमें हम रदीफ और काफिया की पाबंदी हो उसे हम लोग कहते हैं पाबंद नज्म। और जब हम रदीफ और हम काफिया की पाबंदी होती है तो जाहिर सी बात है उसमें बहर और वजन, इन दोनों की भी क्या होती है, पाबंदी की जाती है, पाबंदी की जाती है। तो रदीफ और काफिया के साथ साथ बहर और वजन की भी क्या होती है, पाबंदी की जाती है। और इसे ही हम लोग क्या कहते हैं, पाबंद नज्म कहते हैं। ठीक, पाबंद नज्म, रिवायती नज्म और कदीम नज्म भी जाओ इसी को कहते हैं, पाबंद नज्म को या रिवायती नज्म को। इसके बाद जो दूसरी नज्म आती है वो आती है हमारी आज़ाद नज्म। किसको, आज़ाद नज्म, जिसके हम लोग दूसरे नाम से भी जानते हैं आज़ाद नज्म को। इसे हम लोग कहते हैं फ्री वर्स, फ्री वर्स। और ये कहाँ से आई है उर्दू अदब में, ये आई है मगरबी अदब से, ये आई है हमारी मगरबी अदब से। इसे हम लोग कहते हैं फ्री वर्स। अब जाहिर सी बात है इसका नाम आ गया है आज़ाद, तो जाहिर सी बात है इसमें क्या होगी, आज़ादी कहलाई जाएगी। अब आज़ादी किसे चाहिए, इसे चाहिए हम रदीफ, सॉरी हम काफिया और हम रदीफ से। यानी कि ऐसी नज्म जिसमें ना तो रदीफ की पाबंदी हो और ना ही काफिया की पाबंदी हो, उसे हम लोग कहते हैं आज़ाद नज्म। ठीक, आज़ाद नज्म। और इसकी जो सबसे बड़ी खास बात है आज़ाद नज्म की, वो ये है कि इसके जो मिसरे होते हैं, इसके मिसरे जो होते हैं वो छोटे बड़े होते हैं। इसके जो मिसरे होते हैं वो छोटे बड़े होते हैं, लेकिन छोटे बड़े होने के साथ साथ इसमें दो चीजों की भी पाबंदी की जाती है, और वो है बहर और वजन। बहर और वजन में क्या की जाती है, पाबंदी की जाती है आज़ाद नज्म में भी। और इसे हम लोग क्या कहते हैं, फ्री वर्स कहते हैं, फ्री वर्स, आज़ाद नज्म को। और आज़ाद नज्म के जो इब्तिदा में हमें जो है वो नमूने देखने को मिलते हैं, वो अंजुमन पंजाब लाहौर के हवाले से ही देखने को मिलते हैं, जिसे हम लोग क्या कहते हैं, एक तरीके से नेचुरल शायरी कहते हैं या फिक्री शायरी कहते हैं। क्योंकि आप लोगों ने शायद अभी ना पढ़ा हो, लेकिन अल्ताफ हुसैन हारी ने जो है वो इन सारी चीज़ों पे भी क्या की है, गुफ्तगू की है, वजन पे भी, बहर पे भी, काफिया पे भी और मायने पे भी। तो ये सारे नज़म के हवाले से जो है वो बात की जाती है। इसके बाद तीसरी हमारी आती है नज़्म मुअर्रा। नज़्म मुअर्रा ये जो है वो जितनी भी सिनफ है, आज़ाद नज्म हो, पाबंद नज्म हो या नसर नज्म हो, सबसे अहम यही है नज़्म मुअर्रा। और इसको हम लोग दूसरे नाम से जानते हैं बिला काफिया नज्म, बिला काफिया नज्म या नज़्म आरी, या नज़्म आरी। नज़्म मुअर्रा को हम लोग बिला काफिया नज्म या नज़्म आरी कहते हैं। अगर हम बात करें इसे इंग्लिश में तो इसे कहते हैं ब्लैंक वर्स। ब्लैंक वर्स मतलब खाली। अब जाहिर सी बात है जिस तरीके से आज़ाद नज्म अंग्रेजी अदब से आई है, ठीक उसी तरह से ही नज़्म मुअर्रा भी उर्दू अदब में मगरबी अदब से जो है वो इसमें आई है। किसमें, उर्दू अदब में, उर्दू अदब में। और इसको उर्दू अदब में जो लाने का काम किया है वो किया है मौलवी अब्दुल हक ने। मौलवी अब्दुल हक ने जो है वो इस नज्म को या इस सिनफ को उर्दू अदब में जो है वो लाने का काम शुरू किया। और इन्हीं को जो है वो नज़्म मुअर्रा का क्या माना जाता है, बानी भी माना जाता है। लेकिन इन्होंने सिर्फ शुरुआत की, उसको जो आगे बढ़ाया वो बढ़ाया दिलगुदाज ने। अब मुझे कोई बच्चा बता सकता है दिलगुदाज क्या है, दिलगुदाज क्या है? हाँ, दिलगुदाज रिसाला है, और ये किसका है, अब्दुल हलीम शरर का रिसाला है। तो इसी में ही सबसे पहले नज़्म मुअर्रा के हवाले से क्या की गई है, बात की गई है।
نظم معرہ کی تاریخ یا نظم معرہ کی بات دل گداز میں کی گئی ہے، جو رسالہ ہے کس کا؟ عبد الحلیم شرح کا۔ اور نظم معرہ کی جو سب سے خاص بات کیا ہے کہ یہ قافیہ کی پابندی کے ساتھ نہیں لکھی جاتی، اسی لیے اسے کہا جاتا ہے بلا قافیہ نظم۔ کیا کہا جاتا ہے؟ بلا قافیہ نظم جو ہے وہ اسے کہا جاتا ہے۔ اور بعض لفظوں میں اسے جو ہے وہ کیا کہا جاتا ہے؟ نظم آری بھی کہا جاتا ہے۔ نظم آری اس لیے کیونکہ یہ عوام کے زمانوں کو جو ہے وہ زیادہ مقبول ہے، اس لیے اسے نظم آری بھی جو ہے وہ کہا جاتا ہے۔ ہاں، اس میں ردیف کی پابندی کی جاتی ہے، صرف قافیے کی پابندی نہیں کی جاتی۔ قافیہ کے ساتھ ساتھ اس میں ردیف کی پابندی کی جاتی ہے، اور بحر اور وزن ان کی بھی پابندی کی جاتی ہے، صرف اور صرف قافیہ کی پابندی نہیں کی جاتی، صرف اور صرف قافیہ کی پابندی نہیں کی جاتی، اسی لیے جیسے بلا قافیہ نظم بھی کہتے ہیں۔ اس کے بعد ہماری نیکسٹ آتی ہے اور وہ آتی ہے چوتھی، جس کا نام ہے نثری نظم۔ کیا ہے؟ نثری نظم۔ دنیا میں جتنی بھی چیز ہیں وہ ساری نثر ہیں، یاد رکھیں۔ دنیا میں جتنے بھی چیز ہیں وہ ساری نثر میں آتی ہیں، ساری کی ساری۔ چاہے آپ کوئی سا بھی شعر کہو، چاہے آپ کوئی سا بھی گانا کہو، اس کے خلاصے کے لیے آپ کو نثر کی ضرورت ہی پڑے گی، ٹھیک ہے؟ جیسے آپ کو یہ والا ایک شعر ہے، آپ کو بڑا مشہور بھی ہے، بڑا پسند بھی ہوگا، کہ غالب کا ہے یہ شعر، میرے ذہن میں نہیں آ رہا بھی، بڑا پیارا بھی لگتا ہے یہ والا شعر۔ ہاں، کیا فرض ہے کہ سب کو ملے ایک سا جواب، کیا فرض ہے کہ سب کو ملے ایک سا جواب، آؤ نہ ہم بھی سیر کریں کوہ طور کی۔ تو یہ شاعری میں ہے، یہ نظم ہے یا یہ غزل ہے، لیکن جب ہم لوگ اس کی ایکسپلین کرتے ہیں یا جب ہم لوگ اسے بیان کرتے ہیں تو شاعری میں کوئی اسے بیان نہیں کرتا، بلکہ اس کے لیے کیا ضرورت ہے؟ ضرورت ہوتی ہے نثر کی۔ تو جتنے بھی یہ شاعری کی صنف ہے اس کے ایکسپلینیشن کے لیے آپ کو نثر کی ضرور پڑے گی۔ تو کیا فرض ہے کہ سب کو ملے ایک سا جواب، آؤ نہ ہم بھی سیر کریں کوہ طور کی، تو یہ غالب کا شعر ہے۔ تو اس کا ایکسپلین کرنے کے لیے ہمیں پتہ چلے گا کہ اس میں کس کی بات کی گئی ہے؟ موسیٰ علیہ السلام کی بات کی گئی ہے، جب وہ خدا سے بات کرنے کے لیے ایک پہاڑ ہے جس کا نام ہے کوہ طور، اس پر گئے تھے، اور جب خدا نے اپنا پردہ ہٹایا تو وہ جل کر خاک ہو گیا۔ تو اس طرح سے ایکسپلین کرنے کے لیے ہمیں نثر کی ضرورت پڑتی ہے، کیونکہ نثر کا ہی مطلب کیا ہوتا ہے؟ پھیلاؤ ہوتا ہے۔ کوئی بچہ بتا سکتا ہے اس میں کون سی صنعت کا استعمال ہے؟ کیا فرض ہے کہ سب کو ملے ایک سا جواب، آؤ نہ شہر کرے ہم بھی کوہ طور کی؟ ہاں، کون سا ہو جائے گا؟ کلمی ہو جائے گا۔ تو یہ کیا ہو گئی ہماری نثری نظم ہو گئی۔ نثری نظم میں اگر ہم بات کریں تو بس اس میں یہی ہے، اس میں یا اس صنف میں نظم کا نثر میں بیان کیا جاتا ہے، بیان کیا جاتا ہے۔ کوئی بھی نظم ہے اس کا خلاصہ ہم لوگ نثری نظم میں کر سکتے ہیں۔ حالانکہ بعض لوگوں نے نثری نظم بھی لکھی ہے، لیکن وہ جو ہے وہ زیادہ مشہور نہیں ہوئی ہے، ٹھیک ہے؟ زیادہ مشہور نہیں ہوئی ہے نثری نظم۔ تو یہ اس کی چار اقسام ہے، اور ایگزام میں سے نظم معرہ جو ہے وہ آپ لوگوں سے کیا ہوگی؟ ایگزام میں پوچھی جاتی ہے۔ چلیے، اس کے بعد ہم لوگ بات کرتے ہیں، یہ ہوا اس کی تھوڑی سی گفتگو کے بارے میں بات، ہم لوگ بات کرتے ہیں اس کے آغاز کے حوالے سے، آغاز و ارتقا کے حوالے سے۔ تو جیسے باقی صنف کا آغاز دکن میں ہوا ہے، تو ٹھیک اسی طرح سے نظم کا آغاز بھی کہاں سے ہوا؟ دکن سے ہوا۔ اور میں نے آپ کو بتایا چکی نامہ کیا ہے؟ پہلی نظم ہے جس کے مصنف کا نام ہے خواجہ بندہ نواز گیسو دراز۔ کوئی بچہ بتا سکتا ہے بندہ نواز گیسو دراز کس کے دور سے تعلق رکھتے ہیں؟ خواجہ بندہ نواز، زویا سرکار نے میرا ہی شعر مجھ پہ ہی دیکھ دیا، میں نے دیکھی ہے جنت بھی جہنم بھی، یہ دنیا دونوں کا مجموعہ ہے۔ بہت پہلے لکھا تھا یہ شعر، پتہ نہیں کون سے بیچ میں پڑھایا ہوگا، بتاؤ بچوں کو یاد بھی ہے۔ تو ایسی ہو جاتی ہیں، جیسے میں نے کہا کہ میں نے کہیں لکھا نہیں تھا شعر، جہاں تک مجھے یاد ہے میں نے فروری میں بتایا تھا، ہاں جب میں نے 2 اور 2.5 بیچ پڑھایا تھا تب ایپ نہیں بتایا تھا، جہاں تک میرا ذہن جا رہا۔ میں نے دیکھی ہے جنت بھی جہنم بھی، یہ دنیا دونوں کا مجموعہ ہے۔ تو یہ ایکسپلین ہو گیا شاعری میں، لیکن ہم اسے نثر میں جو ایکسپلین کریں گے تو اس لیے سے نثری نظم میں کہتے ہیں۔ تو چکی نامہ کس سے تعلق رکھتے ہیں؟ بہمنی دور سے۔ تو یہاں پر جو ہم نے دیکھتے ہیں کہ مثنوی بھی وہیں سے لکھی گئی ہے اور نظم بھی جو ہے وہیں سے لکھی گئی ہے، تو دکن میں جو ہے وہ زیادہ رواج میں رہا ہے اردو ادب کا۔ کوئی بچہ بتا سکتا ہے بندہ نواز گیسو دراز کا تخلص کیا تھا؟ کیونکہ آپ کے نصاب میں پورا ایک ٹاپک ہے دکن میں اردو ادب کا آغاز۔
हाँ बिल्कुल, क्या बात हो जाएगी, आंसर हो जाएगा शाहबाज। तो ये क्या है, ये इनका तखल्लुस है और एग्जाम में जो है वो आपसे पूछा भी जा सकता है। और इनका ताल्लुक किस दौर से था, इनका ताल्लुक था बहमनी दौर से। तो ये बहमनी दौर के रहने वाले थे और वहीं पर जो है वो क्या हुआ, इसमें जो है वो शुरुआत हुई। इसके अलावा बाज लोगों में ये जो शायरी हुई जो हमने पढ़ी, जैसे पाबंद नज्म हुआ, आजाद नज्म हुआ, नज्म मुहर्रम हुआ और नस्र नज्म हुआ। तो आजाद नज्म जो है वो बाद में चल के क्या बन गई, एक जदीद नज्म में बन गई, जिसको मैंने आपको अभी शुरू में बताया, जदीद नज्म। दक्कन में इसका आगाज हो गया नज्म का, लेकिन इसको फरोग मिलना शुरू हुआ शुमाली हिंद में, शुमाली हिंद में। और शुमाली हिंद में कब शुरू हुई जदीद नज्म, 18वीं सदी में जो है वो इसकी शुरुआत हुई। वैसे जदीद नज्म का जो बानी है वो माना जाता है नजीर अकबर आबादी को। जदीद नज्म का जो बानी माना जाता है वो बानी माना जाता है नजीर अकबर आबादी को। और इनको ही अवामी शायर भी कहा जाता है, अवामी शायर भी कहा जाता है नजीर अकबर आबादी को। आपके सिलेबस में है नहीं, लेकिन ऐसा नहीं है कि इनसे सवाल आएगा नहीं, बल्कि जरूर आएगा, क्योंकि एनसीईआरटी में ये इनका नाम है नजीर अकबर आबादी। तो सबसे पहला सवाल तो यही बनता है नजीर अकबर आबादी से कि नजीर अकबर आबादी का असल नाम क्या है। ये मैं लिख के दे सकता हूँ कि ये सवाल आपको 100% मिलेगा ही मिलेगा, असल नाम नजीर अकबर आबादी। ये वाला सवाल आपको एग्जाम में देखने को जरूर मिलेगा और आप बता दीजिएगा कि उनका नाम है शेख वली मोहम्मद। और जदीद नज्म का जो बानी है वो किसको माना जाता है, वो नजीर अकबर आबादी को ही माना जाता है। लेकिन इसका जो बाकायदा तौर पे आगाज होता है या जदीद नज्म का जो दौर शुरू होता है वो शुरू होता है 19वीं सदी में। और 19वीं सदी में दो हैं, अल्ताफ हुसैन अली और मोहम्मद हुसैन आजाद। क्योंकि वहां पर आपको नजीर का नाम जो है वो नहीं मिलेगा कि जदीद नज्म का बानी कौन है। वैसे तो नजीर है, लेकिन ऑप्शन में आपको नजीर नहीं मिलेगा, बल्कि या तो खाली मिलेगा या मोहम्मद हुसैन आजाद मिलेगा। और इसी जदीद नज्म को एक नाम दिया गया है, वो दिया गया है नेचुरल शायरी, नेचुरल शायरी या फिक्री शायरी। नेचुरल शायरी कह लें या फिक्री शायरी कह लें, इन दोनों के बानी यही दोनों हैं, हाली या मोहम्मद हुसैन आजाद। हाली आ सकता है ऑप्शन में या मोहम्मद हुसैन आजाद आ सकता है। अब कभी कभी ऐसा होता है कि दोनों ही आ जाए, कभी कभी ऐसा भी होता है कि दोनों ही आ जाए, तब क्या आंसर लगेगा, अगर दोनों आ जाए। कोई बच्चे बता रहा है हाली, कोई बच्चा बता रहा है आजाद। देखो अभी तक मेरी नजर से तो ऐसा कोई सवाल गुजरा नहीं है कि जिसमें दोनों का नाम आ जाए, लेकिन अगर दोनों में ही आपको पूछना पड़ जाए तब आंसर हो जाएगा अल्ताफ हुसैन हाली। तब आपको आंसर लगाना है अल्ताफ हुसैन हाली। बेशक मोहम्मद हुसैन आजाद पहले जुड़े हों उससे, लेकिन अल्ताफ हुसैन हाली ने जो है वो ज्यादा मर्तबा जो है वो हासिल किया। ठीक है, नजमा सरकार कह रही है सर वली का असली नाम ही बता दो, मुझे दोनों के नाम सेम लगते हैं। बेटा सेम ही है दोनों के नाम, दोनों के नाम सेम ही है, वली मोहम्मद है, दोनों सेम है। लेकिन इम्पोर्टेंट किसका है, नजीर अकबर आबादी, क्योंकि वो आपके एनसीईआरटी में है और वली नकवी जो है वो एनसीईआरटी में नहीं है, दोनों में ही सेम है। तो यहाँ पे आंसर हो जाएगा अल्ताफ हुसैन हाली। हाँ अगर दोनों में से कोई एक है तो आंसर मोहम्मद हुसैन आजाद भी हो सकता है और अल्ताफ हुसैन हाली भी हो सकता है, दोनों के दोनों ही हो सकते हैं, क्योंकि इन्हें ही नज्म जदीद का जो है वो बानी माना जाता है। और इनके बाद जो नज्म जदीद को फरोग दिया है वो दिया है किसने, वो दिया है इस्माइल मेरठी ने, इस्माइल मेरठी ने। क्योंकि एग्जाम में पूछा जा सकता है कि हाली के बाद और मोहम्मद हुसैन आजाद के बाद अगर कोई है जिसने नज्म जदीद को फरोग दिया है तो वो है आंसर इस्माइल मेरठी। इस्माइल मेरठी में एग्जाम के हवाले से बहुत अहम है, क्योंकि इनको ही क्या कहा जाता है, बच्चों का शायर कहा जाता है, बच्चों का शायर इन्हें कहा जाता है इस्माइल मेरठी को। क्योंकि आप भी बच्चे हैं और आप बच्चे के लिए ही पढ़ने जा रहे हैं, तो यहीं से जो है वो आपसे एग्जाम में सवाल पूछे जा सकते हैं। और ये भी पूछा जा सकता है कि नज्म जदीद को किस तहरीक से, नज्म जदीद को किस तहरीक ने फरोग दिया, ये भी पूछा जा सकता है, या किस तहरीक के जेर असर जदीद नज्म की फरोग मिलना शुरू हुआ। तो आप कहेंगे आंसर हो जाएगा अंजुमन, अंजुमन पंजाब लाहौर, अंजुमन पंजाब लाहौर। तो इस तहरीक के जेर असर जो है वो क्या हुआ,
इसका फरोग मिलना शुरू हुआ। और अंजुमन पंजाब लाहौर के कितने मुशायरे हुए थे? अंजुमन पंजाब लाहौर के कितने मुशायरे हुए थे? बिल्कुल 10 हुए थे। और उन 10 में जो सबसे पहला मुशायरा हुआ था उसका मौजू क्या था? मैंने मौजू भी लिखवाए हैं। हाँ, पहला याद रख लीजिएगा कम से कम। पहला मौजू था बरसात। बरसात जो है वो पहले मुशायरे का मौजू था। तो इस तरीके से ये जो नज्म है, इसका आगाज ऐसा होता है, इसका इब्तिदा ऐसा होता है, इसकी इकसाम ऐसी होती है। तो ये सारी चीजें जो है वो आपको एग्जाम के हवाले से पढ़नी है। और ऐसा नहीं है कि सिर्फ आपको ये सारी चीजें याद करनी पड़ेगी। अब जैसे फॉर एग्जाम्पल आपके हिसाब में नजीर अकबर आबादी नहीं है, तो अब ऐसा नहीं है कि नजीर अकबर आबादी के सवाल नहीं आ सकता, बिल्कुल आ सकता है। खास तौर पे इनकी नज्म जो है वो आप लोग याद कर लीजिएगा एग्जाम के हवाले से। कुछ मैं आपको लिखवा रहा हूँ क्योंकि हालात जिंदगी तो आप लोगों ने पहले से पढ़ रखी होगी, लेकिन कुछ नज्में मैं आपको इनकी लिखवा रहा हूँ जो एग्जाम का पॉइंट ऑफ व्यू से काफी अहम है और इम्पोर्टेंट है। बाकी जो आपके सिलेबस में जो है जो नज्म निगार है उनकी हम बात करेंगे, जैसे फैज अहमद फैज हैं, इकबाल हैं, उनके हवाले से। चलिए, तो इनकी नज्में जो है वो कुछ लिख लेते हैं। जैसे ईद उल फितर, ईद उल फितर जो है वो इनकी नज्म है। इसके बाद ईदगाह, ईदगाह, और स्टार बना के लिख लीजिएगा। अगर किसी भी नाम में बच्चा आ जाए, अगर किसी भी नाम में बच्चा आ जाए तो वो नजीर अकबर आबादी की होगी। 99% वो बच्चे की जो है वो नजीर अकबर आबादी की होगी, क्योंकि बेटा ये एनसीईआरटी में है। नजीर अकबर आबादी एनसीईआरटी में, सिलेबस में नहीं है लेकिन एनसीईआरटी में, इसलिए मैं कह रहा हूँ आप लोगों को। और इसलिए मैं सिर्फ नज़म लिखवा रहा हूँ क्योंकि नज़म से ही सवाल आएगा, या इनकी हालात जिंदगी से तो बहुत कम आता है। बच्चा जैसे रीछ का बच्चा आ सकता है, अजदहे का बच्चा आ सकता है, गिलहरी का बच्चा आ सकता है, कबूतर का बच्चा आ सकता है। तो जो बच्चे वाली नज़म है वो नजीर अकबर आबादी की ही नज़म है ज्यादातर। ठीक, इसके बाद नेक्स्ट लिख लीजिएगा बरसात का तमाशा, बरसात का तमाशा, बरसात का तमाशा और बरसात की बहारें, बरसात का तमाशा और बरसात की बहारें, ये किसकी है? ये भी नज्म है नजीर अकबर आबादी की। ठीक है, हाँ नाम वाली भी है, अभी आगे देखो। जैसे आदमी नामा हुआ, बंजारा नामा हुआ, ये भी किसकी है? इन्हीं की नज्म है, आदमी नामा या बंजारा नामा। और जिसमें भी आपको नाम मिले तो ज्यादातर वो इन्हीं की तसनीफ है नजीर अकबर आबादी की, खास तौर पे नज्म के हवाले से, खास तौर पे नज्म के हवाले से वो इन्हीं की नज्म नजीर अकबर आबादी। इसके बाद रोटियां, ये भी बहुत मशहूर नज्म है इनकी, रोटियां। इससे भी मशहूर है मुफलिसी, मुफलिसी। हालांकि मुफलिसी जो है वो गजल भी है वली तकनी की, तो आप लोग मिक्स मत कर दीजिएगा, यहाँ पे नज्म है और वहाँ पे वो गजल है। जिसके नाम में नामा आ जाए वो भी आप लोग जो है वो किसके लगा दीजिएगा? नजीर अकबर आबादी की। और इसके बाद रोटियां, मुफलिसी, और नेक्स्ट लीजिएगा मौत, मौत, मौत इनकी भी नज्म है। इसके बाद ख्वाब गफलत, ख्वाब गफलत, ये भी इनकी नज्म है नजीर अकबर आबादी की। और इसके बाद लिख लीजिएगा नेक्स्ट शबे मेहताब, शबे मेहताब, ये भी इनकी नज्म है। और नेक्स्ट और लास्ट लिख लीजिएगा दुनिया भी क्या तमाशा है, दुनिया भी क्या तमाशा है। बस ये नज्म है, इनके हवाले से आप लोग जाओ, यही आती है खास तौर पे। और यही जरूर याद रख लेना कि किस ड्रामे में नजीर अकबर आबादी की नज्मों को पेश किया गया है, ये भी पूछा जाता है कि किस ड्रामे में नजीर अकबर आबादी की नज्मों को पेश किया जाता है। तो याद रख लीजिएगा वो है आपका आगरा बाजार, जो किसका है? हबीब तनवीर का ड्रामा है। और उसमें तकरीबन 23 नज्में जो है वो शामिल है नजीर अकबर आबादी की। बिल्कुल, शान खातून और मरियम सिद्दीकी ने सही जवाब दिया। तो इस तरीके से जब आप लोग क्या कर सकते हैं, इनकी हालात जिंदगी आप पढ़ लीजिएगा, पढ़ने की बात हो तो ठीक है, नहीं तो इनकी नज्म जो है वो एग्जाम में ज्यादा आती है। अल्लामा इकबाल, जिनको क्या कहा जाता है? मशरक़ शायर भी कहा जाता है, मशरक़ शायर भी कहा जाता है अल्लामा इकबाल। इनका नाम शेख मोहम्मद इकबाल, और इनका जो तखल्लुस भी हुआ इनका इकबाल, तखल्लुस भी हुआ इकबाल। पैदाइश या कह सकते हैं विलादत
1877 में। कहाँ पर? सियालकोट। ठीक, एक सवाल यही से बनता है कि अल्लामा इकबाल के अलावा सियालकोट में किस और नज़म निगार की पैदाइश हुई? तो आंसर हो जाएगा फैज़ अहमद फैज़ की। इसके अलावा बात करें वफ़ात की, तो इनकी वफ़ात हुई है 1938 1938। कहाँ पर? लाहौर में। वफ़ात 1938 लाहौर में, पैदाइश 1877 सियालकोट में। और इनका ताल्लुक कहाँ से था? इनका ताल्लुक था कश्मीरी पंडित से, यानी कि ये कश्मीरी पंडित थे। और इनका जो ख़ानदान था वो पहले नॉन मुस्लिम था, बाद में चल के क्या हो गया, ये मुस्लिम हो गया, जिसमें इनके वालिद का नाम सर फहरिस्त आता है। और इनके वालिद का नाम होता है शेख शेख नूर मोहम्मद, शेख नूर मोहम्मद। और वालिद के साथ साथ इनकी वालदा का नाम भी आता है, जिनका नाम होता है इमाम बीबी। ठीक है, इमाम बीबी। इसलिए उन्होंने एक तसनीफ़ लिखी है अपनी वालदा के ऊपर, अल्लामा इकबाल ने। कोई बच्चा बता सकता है उस तसनीफ़ का क्या नाम है जो इन्होंने अपने माँ के ऊपर लिखी? ठीक है, हाँ, वालदा मरहूम की याद में ये क्या है, और ये मरसिया है। अगर सिंध के एतबार से देखा जाए तो ये क्या है, ये शख्सी मरसिया है जो लिखा है किसने? अल्लामा इकबाल ने अपनी वालदा पर। और अगर हम बात करें इनकी शादियों की, तो शादी से यहाँ से सवाल आता है क्योंकि इन्होंने कितनी शादियाँ की हैं? 3। उर्दू अदब में जिगर और असगर, इन दोनों के अलावा अल्लामा इकबाल ने कितनी शादियाँ की हैं? 3 शादियाँ की हैं। और इनकी बीवी का नाम जो है वो एग्जाम में जो है वो अक्सर पूछा जाता है। अगर शायरी में पूछा जाए तो गालिब के बाद इन्हीं का नंबर आता है, और नस्र में मुंशी प्रेमचंद के हवाले से जो है वो पूछा जाता है। तो इनकी कितनी बीवियाँ थी और पहली शादी कब हुई, तीसरी शादी कब हुई, वो इतनी अहम नहीं है, लेकिन फिर भी आप लोग जो है इनकी बीवी का नाम जो है वो लिख लीजिएगा। ठीक, चलिए फिर शुरू करते हैं। इनकी पहली शादी के हवाले से, इनकी पहली शादी हुई 1893 में। पहली शादी 1893, 1893 में। और इससे हुई तो लिख लीजिएगा करीम बीबी से, करीम बीबी से। और इन्होंने इसी साल 1893 में ही क्या पास की थी? 10th पास की थी, यानी कि मैट्रिक का इम्तिहान जो है इन्होंने पास किया था। कहाँ से? स्कॉच स्कॉच मिशन स्कूल से, स्कॉच मिशन स्कूल से। तो जब पास हो गए तो उसकी खुशी में क्या हो गया, इनकी शादी कर दी गई करीम बीबी से, जिनसे इनके 2 बेटे हुए। एक का नाम रखा इन्होंने आफ्ताब और दूसरे का नाम रखा महराज। पहला एक बेटा था और दूसरा जो है वो बेटी थी महराज बेगम। तो 2 औलादें हुई पहली बीवी से, करीम बीबी से। और ये कब हुआ? जब उन्होंने 1893 में अपनी 10वीं की तालीम जो है वो मुकम्मल की। हालांकि स्कूल में पढ़ने से पहले वो कहाँ पर पढ़ते थे? एक मदरसे में पढ़ते थे। और वहीं पर जो है वो इनकी नज़र पड़ी एक मौलाना थे जिनका नाम था अब्दुल्ला। मौलाना का पूरा नाम था अबू अब्दुल्ला मौलाना गुलाम हसन। और इन्हीं के मदरसे में ये इब्तिदाई तालीम हासिल करते थे, जिनका नाम था अबू अब्दुल्ला मौलाना मौलाना गुलाम हसन। इनका मदरसा था और यहीं पर जो है तालीम हासिल करते थे। और वहीं पर जो है इनके ही मदरसे में एक उस्ताद हुए हैं जिनका नाम हुआ है मीर हसन। मदरसा किसका था? अबू अब्दुल्ला मौलाना गुलाम हसन का। और वहीं पर एक कह सकते हैं एक उस्ताद थे जिनका नाम था मीर हसन। तो मीर हसन की नज़र अल्लामा इकबाल पर पड़ी, तो उन्होंने वो क्या कर लिया, उनको पहचान लिया। और उनको पहचानने के साथ साथ इन्हें एक और मदरसा था जिसका नाम था उमर शाह, जो किसका था? मीर हसन का ही था। वहाँ पर जो है इनको ले गए और वहाँ पर मीर हसन के जेर निगरानी में हसामुद्दीन, किसने? हसामुद्दीन के जेर असर इन्होंने क्या की? तालीम हासिल की अल्लामा इकबाल ने 1893 में। ठीक है, बाद यहाँ पर इन्होंने 2 साल तक जो है वो तालीम हासिल की थी। और इसके बाद जो है ये स्कॉच मिशन स्कूल में दाखिला ले लिया। कब लिया था स्कॉच मिशन स्कूल में दाखिला? 1883 में। और उसके 10 साल बाद इन्होंने 1893 में 10वीं पास की और यहीं पर जो है इन्होंने पहली शादी की आफ्टर रिजल्ट। इसके 2 साल बाद, क्योंकि 11वीं और 12वीं होती है, 1895 में इन्होंने 12th का एग्जाम पास किया, यानी कि इंटरमीडिएट का इम्तिहान पास किया। और इसके बाद ये कहाँ चले गए? गवर्नमेंट कॉलेज गवर्नमेंट कॉलेज लाहौर में तालीम हासिल करने चले गए। और यहाँ पर इन्होंने किसमें एडमिशन लिया? बीए में एडमिशन लिया, बीए में एडमिशन लिया। और उस वक्त बीए 2 साल का होता था। तो 1897 में ये क्या हो गए? बीए पास हो गए, बीए पास हो गए। और इसके बाद इन्होंने जो है वो अरबी और अंग्रेजी की तालीम हासिल की।
عربی اور انگریزی کی تعلیم حاصل کی یہیں سے، گورنمنٹ کالج لاہور سے، اور یہیں پر انہوں نے ایک نظم پڑھی جس میں انہوں نے چندہ مانگا تھا، جس میں انہوں نے چندہ مانگا تھا۔ بتائیے وہ مشاعرہ کب ہوا تھا؟ وہ مشاعرہ کب ہوا تھا؟ بالکل زویا سرتاج نے صحیح بتایا ہے، وہ ہوا تھا 1900 میں، اور انہوں نے اپنی پہلی نظم بھی اسی ادارے میں پڑھی تھی، گورنمنٹ کالج لاہور میں۔ کون سی نظم تھی وہ؟ ہاں، انجمن حمایت اسلام کے پہلے مشاعرے میں انہوں نے نظم پڑھی تھی اور چندہ اکٹھا کیا تھا جس کا نام تھا ہمالیہ۔ کیا نام تھا؟ ہمالیہ، 1900 میں، ٹھیک ہے۔ لیکن ایسے نہیں کہ گریجویشن کر لی تو فائنل ہو گیا، اس کے بعد انہوں نے گورنمنٹ کالج لاہور میں ہی اس سے ایک سال پہلے یعنی کہ 1899 میں ایم اے میں داخلہ لیا، اور ایم اے کا جو ان کا موضوع تھا وہ تھا ان کی فلاسفی، فلاسفی جسے ہم لوگ کہتے ہیں کیا؟ فلسفہ کہتے ہیں۔ کیا کہتے ہیں؟ فلسفہ۔ تو انہوں نے 1899 میں گورنمنٹ کالج لاہور سے ہی کس میں داخلہ لے لیا؟ ایم اے میں داخلہ لے لیا، اور فلسفے کا موضوع چنا، اور یہیں پر ان کے جو ہے وہ پہلے استاد بنتے ہیں، یا کہہ سکتے ہیں فلسفے کے استاد بنتے ہیں پروفیسر آرنلڈ، پروفیسر آرنلڈ۔ اور پروفیسر آرنلڈ کی یاد میں علامہ اقبال نے کون سی نظم لکھی ہے؟ پروفیسر آرنلڈ کی یاد میں انہوں نے کون سی نظم لکھی ہے؟ بالکل، تو آنسر ہو جائے گا نالائے فراق۔ نالائے فراق علامہ اقبال کی نظم ہے جو پروفیسر آرنلڈ کی یاد میں لکھی گئی ہے یا کہی گئی ہے۔ اس کے بعد 2 سال کا یہ ایم اے کرنے کے بعد اعلیٰ تعلیم حاصل کرنے کے لیے کہاں چلے گئے؟ یہ انگلستان چلے گئے، لیکن انگلستان جانے سے پہلے انہوں نے جو ہے وہ تھوڑی سی کیا کی؟ ملازمت کی، تقریباً 2 سے 3 سال انہوں نے ملازمت کی، اور ملازمت کہاں پر کی؟ جہاں سے انہوں نے ایم اے کیا، گورنمنٹ کالج لاہور سے کی، اور گورنمنٹ کالج لاہور میں جب ملازمت کی تو یہ کس کے پروفیسر بنے؟ یہ نہیں، انگریزی کے، کس کے؟ انگریزی زبان کے پروفیسر رہے، اور پروفیسر بھی کون سے؟ اسسٹنٹ پروفیسر رہے، اسسٹنٹ پروفیسر رہے۔ لیکن یہاں پر انہوں نے ملازمت کو کیا کر دیا؟ ترک کر دیا، کیونکہ انہیں لگتا تھا کہ مجھے جو ہے وہ اور آگے پڑھنا چاہیے، تو اسی لیے انہوں نے کیا کیا؟ یہاں سے استعفیٰ دیا، اور 1905 میں کہاں چلے گئے؟ انگلستان چلے گئے۔ کہاں چلے گئے؟ انگلستان، 1905 میں، یا ہم لوگ کہہ سکتے ہیں یورپ، انگلستان یا یورپ کہہ سکتے ہیں۔ اور وہاں پر جا کے جو انہوں نے ایک ادارے میں جو ہے کیا لے لیا؟ ایڈمیشن لے لیا، اور اس ادارے کا نام تھا ٹرینٹی کالج، ٹرینٹی کالج کیمبرج۔ اس کالج میں جو ہے انہوں نے داخلہ لے لیا، اور یہیں سے جو ہے ان کو، کیونکہ آپ کو پتا ہے پی ایچ ڈی کے لیے مینٹور کی ضرورت ہوتی ہے، تو اس لیے ان کا جو ٹرانسفر ہے وہ دوسری یونیورسٹی میں کر دیا، جو جرمنی کی یونیورسٹی تھی، جس کا نام تھا میونک، جس کا نام تھا میونک، جس کا نام تھا میونک۔ اور اس یونیورسٹی میں انہوں نے جو ہے کیا کی؟ اپنی پی ایچ ڈی مکمل کی، اور انہوں نے پی ایچ ڈی کب مکمل کی؟ 1907 میں انہوں نے پی ایچ ڈی مکمل کی، اور پی ایچ ڈی کا جو موضوع تھا وہ تھا ان کا ایران میں، ایران میں ماں بعد، ایران میں ماں بعد الطبیعت، الطبیعت کا ارتقا۔ کبھی کبھی ایگزام میں اردو میں نہ پوچھ کے آپ سے انگلش میں پوچھ لیتا ہے، تو لکھ لیجیے گا ڈیولپمنٹ، ڈیولپمنٹ آف میٹا فزکس، ڈیولپمنٹ آف میٹا فزکس ان پرسیو، یا ان پرسیو۔ تو یہ کیا ہے؟ ان کا موضوع تھا پی ایچ ڈی کا۔ آپ میں سے کوئی بچے جان سکتا ہے یا بتا سکتا ہے میٹا فزکس کسے کہتے ہیں؟ میٹا فزکس کسے کہتے ہیں؟ کوئی بچہ بتا سکتا ہے؟ کوانٹم فزکس الگ ہوتی ہے، کوانٹم فزکس میں کیا ہوتا ہے؟ سمے ایک ساتھ رہتا ہے، یعنی کہ وہ آگے پیچھے جو ہے وہ نہیں ہوتا۔ میٹا فزکس کسے کہتے ہیں؟ کسی بچے کو پتا ہے؟ حالانکہ یہ اردو میں استعمال نہیں ہوتا، لیکن میں تو صرف آپ سے پوچھ رہا ہوں، اگر کسی بچے کو پتا ہو تو بتا سکتا ہے۔ رائٹ، آپ لوگوں نے بی ایڈ کیا ہوگا، سبھی نے بی ایڈ کیا ہوا ہے، اور اس میں ایک ورڈ ہوتا ہے تتو میمانسا، یاد آیا کچھ؟ بی ایڈ میں ہوتا ہے، فلاسفی میں ایک چیپٹر پڑھایا جاتا ہے جسے ہم لوگ کہتے ہیں تتو میمانسا۔ تتو میمانسا کا مطلب ہوتا ہے کہ کسی تتو کے بارے میں آپ کا کیا نظریہ ہے۔ تو یہی ہے ایران کے ڈیولپمنٹ میں علامہ اقبال کا نظریہ کیا ہے، تو اسے ہی ہم لوگ بولتے ہیں
तत्व मीमांसा, हाँ अवेयरनेस में बोल सकते हैं, लेकिन फिलोसफी में इसको हम लोग तत्व मीमांसा ही कहते हैं। ठीक। और इसके बाद जब 1907 में इनकी पीएचडी पूरी हो गई तो ये कब आ गए? 1908 में कहा गए भारत आ गए, यानी कि हिंदुस्तान आ गए। एग्जाम में पूछा जाता है कि इंग्लिश साल से अल्लामा इकबाल कब भारत आए, तो 1908 है। अब 1908 से ही आपको एक दिमाग में आ गया होगा, और वो है सोजे वतन। सोजे वतन जो है मुंशी प्रेमचंद का पहला अफसानवी मजमूआ भी है, जो जब्त कर लिया था बरतानिया हुकूमत ने। कोई बच्चा बता सकता है सोजे वतन में कितने अफसाने शामिल थे? हाँ, बिल्कुल, तो कितने थे? 5। नाजी सिद्दीकी कह रही है 10, बेटा 5 है, 10 उसमें है अंगारे में। ठीक। तो यहीं पर 1908 में जो है ये भारत आ जाते हैं और डिग्री लेकर आते हैं किसकी? बैरिस्टर की। किसकी? बैरिस्टर की जो है वो डिग्री लेकर आते हैं। और मैंने आपको पहले ही बता रखा है कि बैरिस्टर कौन होता है। 3 तरह के होते हैं ये अलग अलग, एडवोकेट, वकील और बैरिस्टर। अब 1908 में ये वापस आ जाते हैं अल्लामा इकबाल, और इसी के 2 साल बाद 1910 में ये क्या करते हैं? दूसरी शादी करते हैं। 1910 में ये क्या करते हैं? दूसरी शादी करते हैं, और इनकी बीवी का नाम होता है सरदार बेगम। क्या होता है? सरदार बेगम। और इनसे जो है 2 बच्चे पैदा होते हैं सरदार बेगम से भी, जिसमें पहला नाम है जावेद इकबाल और दूसरा नाम है मुनीरा। दूसरा नाम है मुनीरा। सरदार बेगम से 2 औलादें होती हैं, पहली जावेद और दूसरी मुनीरा। इसके 3 साल बाद यानी कि 1913 में इनकी तीसरी और आखिरी शादी होती है 1913 में, और ये होती है मुख्तार बेगम से। किससे? मुख्तार बेगम से, 1913 में। तो इस तरीके से ये इनकी 3 शादियां हैं, 1893 और 1910 और 1913। और मैंने शुरू में ही बताया था कि 1913 सॉरी 16 बताया था कि 1913 में कौन सा रिसाला जो है वो बंद हुआ था? बिल्कुल, उर्दू मोहल्ला जो हसरत मोहाली का था। और यहीं पर जब ये वापस आ गए थे तो 1910 में इनको अंजुमन अंजुमन हिमायत इस्लाम अंजुमन हिमायत इस्लाम का क्या बनाया गया? जनरल काउंसिल बनाया गया। जनरल काउंसिल बनाया गया 1910 में। और यहीं पर जो है इन्होंने क्या किया? अपनी शायरी को बाकायदा तौर पे क्या किया? आगाज किया। और अंजुमन हिमायत इस्लाम के 1910 के मुशायरे में इन्होंने अपनी नज्म पढ़ी, जिसका नाम था नगमाए सरमदी। और इसी से जो है इन्होंने अपने शायरी का क्या किया? बाकायदा आगाज किया 1910 से। और इसके बाद जो है इन्होंने बहुत सारे क्या लिखने शुरू किए? शेर व शायरी जो है वो लिखना शुरू किया। लेकिन शेर व शायरी में इन्होंने जो इब्तिदा की थी वो पहले गजल वही से की थी, उसके बाद जाके ये नज़म की तरफ क्या हुए? तवज्जो की, या उसकी तरफ को रुजू हुए। ज़्यादातर लोगों ने गज़ल के हवाले से ही शुरू किया, बाद में जब उनको लगा कि इसमें जो है वो काम नहीं बनता, तब जो है क्या करते हैं? उसको छोड़ देते हैं। अभी तक जितने भी इनके उस्ताद रहे हैं वो सारे के सारे दरसी उस्ताद रहे हैं। लेकिन जब बात की जाती है शायरी की, तो इन्होंने जब वो इस्लाह ली, सबसे पहले वो ली नवाब मिर्ज़ा दाग दहलवी से। नवाब मिर्ज़ा दाग दहलवी से इन्होंने भी शायरी शुरू की, या कह सकते हैं इन्होंने उससे क्या ली? इस्लाह ली मिर्ज़ा दाग दहलवी से। अल्लामा इकबाल ने अल्लामा इकबाल ने और इसके बाद जो है इन्होंने पीछे मुड़ के नहीं देखा, और बहुत तमाम जो है इन्होंने क्या किया? शेर व शायरी की, जिसमें इनके फारसी में और उर्दू में क्या है, इनके जो मजमू है वो भी जो है वो दोनों जबान में जो है वो शामिल है। सिर्फ इनका ताल्लुक अदब से नहीं रहा है, इनका ताल्लुक जो है वो सियासत से भी रहा है। जितने मशहूर ये अदब में रहे हैं, उतने ही मशहूर ये सियासत में ही रहे हैं। क्यों? कोई बच्चा बता सकता है कि इनका ताल्लुक सियासत में किस तहरीक से या किस लीग से जुड़ा हुआ था? बिल्कुल, इनका ताल्लुक था मुस्लिम लीग से। किससे? मुस्लिम लीग से। और मुस्लिम लीग की स्थापना कब हुई थी? आपको पता है? 1906 में। क्यों? क्योंकि उससे पहले 1905 में क्या हुआ? बंगाल विभाजन हुआ। बंगाल विभाजन
तो यहीं पर जाइए। उसके बाद मुस्लिम लीग से जुड़े रहे और मुस्लिम लीग के साथ जुड़ने के साथ साथ ये उनके कॉन्फ्रेंसेस में भी जो है वो सम्मेलन में शिरकत करने लगे। जैसे कि आपको पता है जो गोल मेज सम्मेलन है या गोल मेज कॉन्फ्रेंस है वो कितनी हुई? 3 हुई। पहली 1930, दूसरी 1931 और 1932, इन 3 में हुई, जिसमें अल्लामा इकबाल ने 2 में शिरकत की है, 1931 में और 1932 में। और ये कहाँ पर होती थी? लंदन में होती थी। कहाँ पर होती थी? लंदन में। ठीक। इसी के हवाले से एक सवाल और तारीख से पूछा जा सकता है कि वो कौन सा ऐसा नेता है जिसने सिर्फ एक बार शिरकत की? तो आंसर हो जाएगा गांधी जी। गांधी जी ने सिर्फ एक बार की थी 1931 में, और तभी जो है वो क्या हो गया था? उनका झगड़ा हो गया था डॉक्टर भीमराव अम्बेडकर से। इसीलिए आया था लॉर्ड इरविन समझौता या अम्बेडकोना पैक्ट। दोनों ही जो है इसी से ताल्लुक है। इसके साथ एक और पूछा जाता है कि वो कौन सा ऐसा वाहिद नेता था जो तीनों में शिरकत की, जिसने बिल्कुल, और वो निर्दलीय थे और वो एससी और एसटी की तरफ से जो है उनके क्या थे? प्रतिनिधि थे। कौन? डॉक्टर भीमराव अम्बेडकर। चलिए, तो यहीं पर जो है इन्होंने दोनों में क्या की? शिरकत की। और इसके साथ साथ जो है इन्होंने अपने जो शेरी सफर है उसको भी जो है क्या रखा? जारी रखा, जिसमें इनके फारसी के और उर्दू के कलाम जो है वो शामिल है। पहले हम लोग लिखेंगे इनके उर्दू के, क्योंकि वही एग्जाम में पूछे जाते हैं, जिनकी तादाद है कितनी? 4। जिसमें पहला आता है बांगे दरा। उसके बाद ईयर भी इसका इंपॉर्टेंट है, 1924। इसके बाद बाले जिब्रील, बाले जिब्रील 1935। इसके बाद ज़रबे कलील, ईयर सबके याद रखते हैं, 1936। और अरमगान हिजाज, अरमगान हिजाज 1938। ये 4 जो है इनके क्या है? शेरी मजमूए हैं। यहीं से एक सवाल बनता है कि वो कौन सा शेरी मजमूआ है जो आधा उर्दू में है और आधा फारसी में है? ए बी सी डी ऑप्शन है, बताइए। ए बी सी डी ऑप्शन है, बताइए। बिल्कुल आंसर हो जाएगा डी, यानी कि अरमगान हिजाज इनका आधा उर्दू में है और आधा जो है वो फारसी में है। इसके अलावा इनकी 4 फारसी की शेरी मजमूए हैं, जिसमें पहला आता है इसरार खुदी। ये कब लिखा गया? 1915 में इन्होंने इसरार खुदी के नाम से जो है वो पहला क्या लिखा? शेरी मजमू लिखा। इसके बाद दूसरा है इनका रमूज बेखुदी। रमूज बेखुदी ये कब लिखा गया? 1918 में। 1918 में इन्होंने जो है वो दूसरा शेरी मजमू लिखा, रमूज बेखुदी। इसके बाद तीसरा लिखा इन्होंने क़याम मशरिक़। ये कब लिखा गया? 1922। क़याम मशरिक़ 1922। इसके बाद चौथा है ज़बूर अजम। ज़बूर अजम ये क्या है? इनके 4 शेरी मजमू हैं जो इन्होंने फारसी में लिखे, ज़बूर अजम। ठीक है। और ये जितने भी हैं ये इन्होंने जो है वो किसी न किसी के तर्जुमे में या किसी न किसी के जवाब में जो है इन्होंने ये लिखे हैं, चारों के चारों। जैसे अगर हम बात करें इसरार खुदी, ठीक है, इसरार खुदी ये क्या है? ये फारसी का शेरी मजमूआ है जो इन्होंने यूरोप के बाद आने के बाद सबसे पहले लिखा था। और एग्जाम में पूछा जाता है, इसका बना के लिख लीजिएगा कि इसरार खुदी का अंग्रेजी में तर्जुमा किसने किया? तो इसके 5 साल बाद 1920 में प्रोफेसर प्रोफेसर आर ए निकलसन ने जो है इसका तर्जुमा किया था इंग्लिश में, इसरार खुदी का 1920 में। और ये जो फारसी शेरी मजमूआ था इसकी जो हैयत थी वो क्या थी? वो थी मसनवी थी। ये हैयत के एतबार से क्या थी? मसनवी थी। और मौजू के एतबार से क्या थी? शायरी थी, जिसको तर्जुमा किया था प्रोफेसर आर ए निकलसन ने। इसके बाद रमूज बेखुदी जो है वो दूसरा हिस्सा कहलाता है। दूसरा हिस्सा कहलाता है किसका? इसरार खुदी का। इसरार खुदी का दूसरा हिस्सा कहलाता है रमूज बेखुदी। इसके बाद नेक्स्ट है क़याम मशरिक़। ये क्या है? ये जवाबी शेरी मजमूआ है, जवाबी शेरी मजमूआ है। और किसके जवाब में लिखा था? ये लिखा था गोयटे के जवाब में। गोयटे के जवाब में। जो गोयटे कहाँ का रहने वाला था? जर्मनी का रहने वाला था। और उसके जवाब में इन्होंने क़याम मशरिक़ के नाम से जो है जवाब दिया था। और जवाब किसका दिया था? गोयटे की तसनीफ थी जिसका नाम था मगरिबी दीवान। तो मगरिब के दीवान के ही मुराद से क्या लिखा था? मशरिक़, क्योंकि मगरिब का उल्टा क्या होता है? मशरिक़ होता है।
تو پیام مشرق کا جواب دیا جرمنی کے گوئٹے مغربی دیوار کے نام سے علامہ اقبال نے۔ اور یہ جو لاسٹ ہے زبور اعظم، یہ بھی کیا ہے، ایک جوابی تصنیف ہے، اور یہ کس کی ہے، شیخ سعید الدین محمود کی۔ ان کی ایک تصنیف ہے جس کا نام تھا گلشن راز، اور اسی کا ترجمہ یا اسی کا جواب لکھا علامہ اقبال نے زبور اعظم کے حوالے سے۔ یہ علامہ اقبال کی کیا ہے، 4 تصنیف ہے جو فارسی میں لکھی گئی ہے، اور ان فارسی میں کے علاوہ جو ان سب سے زیادہ مشہور ہے وہ ہے ان کی جاوید نامہ۔ کیا ہے وہ، ان کی جاوید نامہ، جو انہوں نے کب لکھی، اپنی وفات سے 5 سال پہلے، یعنی کہ 1933 میں۔ اور یہ کیا تھی، یہ بھی ایک جوابی تصنیف تھی، اور یہ کس کے جواب میں لکھی، ایک بہت بڑے رائٹر ہوئے دانتے، ان کی تصنیف ہے ڈیوائن کومیڈی۔ اس کے جواب میں جاوید نامہ جو ہے وہ کس نے لکھی، علامہ اقبال نے لکھی۔ کب لکھی، 1933 میں لکھی، 1933 میں لکھی۔ تو اس طریقے سے کیا ہے، یہ ان کی کچھ تصنیف ہے ایگزام کے حوالے سے۔ اور اس کے علاوہ ان کی کچھ نثری تصنیف ہے، یہ تو ساری شاعری میں تھی، کچھ ان کی نثری تصنیف ہے، جیسے علم الاقتصاد ان کی تصنیف ہے۔ اس کے بعد کتابت مدراس، یہ بھی کیا ہے، ان کی تصنیف ہے علامہ اقبال کی۔ اس کے بعد تشکیل جدید الحیات اسلامیہ، تشکیل جدید الحیات اسلامیہ، یہ کیا ہے، ان کی نثری تصنیف ہے ایگزام کے حوالے سے۔ کبھی کبھی اس والی تصنیف کا جو ہے وہ انگریزی میں نام آ جاتا ہے تشکیل جدید الحیات اسلامیہ، یہ ہے انگلش میں کہتے ہیں اسے ریکنسٹرکشن آف ریلیجیس تھاٹ ان اسلام، ریکنسٹرکشن آف ریلیجیس تھاٹ ان اسلام، یہ جو ہے اس کا ترجمہ ہے، یا یہ جو اس کے نام سے بھی جانی جاتی ہے۔ اس طریقے سے جو ہے وہ آپ لوگ ان کی تصنیف کے حوالے سے یاد کر سکتے ہیں۔ یہ تو ہوئی جو انہوں نے تصنیف لکھی ہے، لیکن اس کے علاوہ وہ بھی تصنیف ہے جو ان کے اوپر جو ہے وہ لکھی گئی ہے۔ وہ کون کون سی ہے وہ میں آپ کو لکھوا رہا ہوں۔ جیسے ان کے اوپر جو کافی ساری لکھی ہوئی ہے، کچھ اس میں جو اہم ہے وہ میں آپ کو جو ہے لکھوا دیتا ہوں، تاکہ ایگزام میں آپ کو سوال آئے تو آپ لوگ اسے لکھ سکتے ہیں۔ جیسے اقبال کا فن، یہ کس کی تصنیف ہے، گوپی چند نارنگی۔ اس کے بعد اقبال اور گوئٹے، یہ ہے محمد اشرف خاکے، اقبال اور گوئٹے محمد اشرف خاکے۔ اس کے بعد اقبال ایک مطالعہ، یہ میں نہیں بتاؤں گا کیونکہ اس میں آپ کو خود بتانا ہے، یہ کس کی تصنیف ہے، اقبال ایک مطالعہ۔ بالکل سبھی کو پتا ہے، آنسر ہو جائے گا کلیم الدین احمد، جہاں بھی آپ کو ایک دکھے وہاں آنکھ میچ کے لگا دینا کلیم الدین احمد، ٹھیک ہے۔ اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا اقبال شاعر و مفکر، یہ کس کی ہے، یہ ہے نور الحسن نقوی صاحب کی، یہ کیا ہے، تصنیف ہے اقبال شاعر و مفکر۔ اس کے بعد اقبال شاعر اور فلسفی، یہ کس کی تصنیف ہے، یہ ہے وقار عظیم کی، یہ بھی ایگزام میں جو ہے وہ کافی اہم ہے، اور ایگزام میں جو ہے پوچھی بھی جاتی ہے اقبال کے حوالے سے۔ اس کے بعد اقبال اور اردو نظم، یہ کس کی ہے، یہ ہے آل احمد سرور کی یہ تصنیف ہے اقبال اور اردو نظم۔ اور اس کے بعد نیکسٹ اور لاسٹ لکھ لیجیے گا اقبال کی نظری و عملی شعریات، اقبال کی نظری و عملی شعریات، یہ کس کی ہے، مسعود حسین خاکی۔ بس اتنے ہی آپ لوگ جو ہے یاد کر لیجیے گا ایگزام کے حوالے سے، ٹھیک ہے۔ یہاں تک بتا دیجیے کسی کا کوئی ڈاؤٹ ہو یا کوئی کویری ہو یا کوئی بات آپ کو نہ سمجھ میں آئی ہو
اقبال اور اردو نظم آل حمد سرور کی ہے، دل محمد انصاری۔ کسی کو یہاں تک کوئی دقت، کوئی پریشانی؟ چلیے اب ہم لکھتے ہیں ان کی مشہور نظمیں جو ایگزام میں پوچھی جاتی ہیں۔ نظموں کے ساتھ ساتھ وہ شعری مجموعے بھی پوچھتا ہے کہ یہ کس شعری مجموعے میں ہے، تو ہم لوگ ویسے ہی لکھیں گے۔ پہلے ڈال لیجیے گا بانگ درا، اس کا ایئر بھی ڈال لیجیے گا تاکہ یاد ہو جائے، 1924۔ اب اس میں جو پہلی نظم ہے وہ ہے ہمالیہ۔ اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا ایک پہاڑی، ایک پہاڑ اور گلہری، ایک پہاڑ اور گلہری، یعنی کہ یہ ساری نظمیں ان کے بانگ درا میں شامل ہیں۔ اس کے بعد آفتاب صبح، آفتاب صبح یہ بھی جو ہے وہ اسی میں شامل ہے۔ اس کے بعد ہم دردی، ہم دردی یہ بھی علامہ اقبال کی مشہور نظم ہے، ہم دردی۔ اس کے بعد جو انہوں نے اپنے پروفیسر کے لیے لکھی میں شامل ہے، بانگ درا میں۔ اس کے بعد سارے جہاں سے اچھا، جس کو ہم لوگ کہتے ہیں ترانہ ہندی، وہ بھی جو ہے وہ اسی میں شامل ہے۔ اسی کے بعد جگنو، جگنو مشہور نظم ہے، دھیان رکھیے گا، اسٹار بنا کے لکھ لیجیے گا، ایگزام میں پوچھا جاتا ہے۔ اس کے بعد طلبہ علی گڑھ کالج کے نام، طلبہ علی گڑھ کالج کے نام یہ بھی اسی میں شامل ہے، بانگ درا میں۔ اس کے بعد پیام عشق، پیام عشق یہ بھی جو ہے وہ علامہ اقبال کی نظم ہے، جو ان کے پہلے شعری مجموعے بانگ درا میں جو ہے وہ شامل ہے۔ اس کے بعد شکوہ اور جواب شکوہ دونوں اسی میں شامل ہیں، شکوہ اور جواب شکوہ دونوں بانگ درا میں کیا ہے؟ ہاں، لبیں آتی ہے دعا بھی ان کی ہے، لبیں آتی ہے دعا بھی انہی کی ہے۔ ٹھیک، اس کے بعد والدہ مرحوم کی یاد میں، والدہ مرحوم کی یاد میں یہ بھی اسی میں شامل ہے، ان کے شعری مجموعے میں۔ اور اس کے بعد خضر راہ یہ بھی اسی میں شامل ہے، بانگ درا میں۔ اور بھی بہت ساری ہیں لیکن جو صرف امپورٹنٹ ہے وہی میں آپ کو لکھوا رہا ہوں، خضر راہ۔ اور اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا طلوع اسلام، طلوع اسلام یہ بھی کیا ہے؟ ان کی نظم ہے، جو کس میں شامل ہے؟ ان کے بانگ درا میں جو ہے وہ شامل ہے، علامہ اقبال کے۔ تو یہ پہلے ان کا جو شعری مجموعہ ہے بانگ درا 1924 میں جو شائع ہوا اس میں ہے۔ اس کے بعد دوسری ہے بال جبریل، بال جبریل اس کا ایئر لکھ لیجیے گا 1935، یعنی کہ 1935 جو ہے وہ بال جبریل۔ اور اس کی سب سے مشہور نظم مانی جاتی ہے مسجد قرطبہ، بانگ درا سوری بال جبریل ہے، اور اس میں جو نظم ہے پہلی اور مشہور ہے وہ ہے مسجد قرطبہ۔ اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا اسی میں ہی دوسری اور نظم ہے، اور وہ ہے اسپانیہ، اسپانیہ یہ بھی جو ہے وہ ان کی نظم ہے، علامہ اقبال کی۔ اس کے بعد ذوق و شوق، ذوق و شوق یہ بھی جو ہے وہ علامہ اقبال کی کیا ہے؟ نظم ہے۔ اس کے علاوہ ساقی نامہ، ساقی نامہ یہ بھی ان کی مشہور نظم ہے۔ اس کے بعد پرواز یہ بھی جو ہے وہ علامہ اقبال کی نظم ہے، جو ان کے دوسرے شعری مجموعے بال جبریل میں کیا ہے؟ شامل ہے۔ اس کے بعد نیکسٹ ہے جبریل و ابلیس، جبریل و ابلیس یہ بھی کیا ہے؟ ان کی نظم ہے، جو ان کے دوسرے شعری مجموعے میں شامل ہے۔ اس کے بعد نیکسٹ ہے شاہین، کیا ہے؟ شاہین، شاہین نظم بھی ہے، اور انہوں نے جو ہے وہ سب سے زیادہ اگر کوئی استعمال کیا ہے استعارہ تو وہ کیا کیا ہے؟ شاہین کیا۔ دو چیز یاد رکھنا، اسٹار بنا کے لکھ لیجیے گا، ایک تو شاہین کا استعارہ اور دوسرا طلبی۔ سب سے زیادہ دونوں ہی علامہ اقبال کے یہاں پہ دیکھنے کو ملتی ہے، چاہے ہم بات کریں علم بیان میں، چاہے ہم لوگ بات کریں یا ثنائے لفظی میں یا ثنائے معنوی میں، شاہین اور طلبی دونوں ہی خصوصیت ہے کس کی؟ علامہ اقبال کی۔ اس کے علاوہ پوچھا جاتا ہے کہ کس کی شاعری پیغام سے بھری ہوتی ہے، تو وہ بھی یہیں پر نوٹ کر کے کہیں پر لکھ لیجیے گا، علامہ اقبال کی نظمیں جو ہے وہ پیغام سے کیا ہوتی ہے؟ بھری ہوتی ہے۔ اس کے بعد ان کا تیسرا شعری مجموعہ ہے جس کا نام ہے ضرب خلیل، جو کب لکھا گیا؟ 1936 میں، 1936 میں۔ جب کیا ہوا تھا؟ جب پہلی بار ترقی پسند تحریک کا پہلا اجلاس ہوا تھا، تو اس میں شرکت کے لیے جو سجاد ظہیر کی پہلی پسند تھی وہ کون تھے؟ علامہ اقبال، لیکن انہوں نے جو ہے وہ صحت کا حوالہ دیتے ہوئے کیا کر دیا تھا؟ منع کر دیا تھا، اور اس کے 2 سال بعد ہی کیا ہو گیا؟ ان کا انتقال ہو گیا 1938 میں۔ اور اس میں جو نظمیں ہیں وہ ہے معراج، معراج۔ اس کے بعد ہندی مسلمان، ہندی مسلمان۔ اس کے بعد آزادی،
اس کے بعد آزادی، ہندی مسلمان کے بعد آزادی، اور آزادی کے بعد مغربی تہذیب، مغربی تہذیب، مغربی تہذیب۔ اس کے بعد نیکسٹ ٹائم کی شعاع امید، شعاع امید، شعاع امید۔ اس کے بعد خوشامد، خوشامد، خوشامد بھی ان کی نظم ہے۔ اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا شام و فلسطین، شام و فلسطین، شام و فلسطین۔ یہ بھی کیا ہے، ان کی نظم ہے جو مشہور ہے علامہ اقبال کی، ٹھیک ہے۔ اور فلسطین کے تعلق سے انہوں نے کافی سارے جو ہے وہ نظمیں لکھی ہیں، تو جب بھی فلسطین کا نام آئے تو آپ لوگ جو ہے وہ کیا کر سکتے ہیں، آنسر علامہ اقبال کو ہی لگا سکتے ہیں۔ بہت ساری ہیں جو انہوں نے فلسطین کے حوالے سے لکھی ہیں، ٹھیک۔ اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا فنون لطیفہ، فنون لطیفہ جو ہے وہ بھی لکھ لیجیے گا، یہ انہی کی نظم ہے علامہ اقبال کی۔ اور اس کے بعد نیکسٹ آتا ہے اور لاسٹ جو آتا ہے وہ آتا ہے ان کا ارمغان حجاز، جو ان کا آخری شعری مجموعہ ہے، اور اس میں جو ہے وہ زیادہ نہیں ہے، بہت کم ہے جو ہمیں یاد کرنی، کیونکہ آدھا اردو میں ہے اور یہ آدھا جو ہے کس میں ہے، فارسی میں۔ دیکھتے ہیں، جیسے اس کی جو سب سے مشہور نظم مانی جاتی ہے وہ مانی جاتی ہے ابلیس کی مجلس شورا، ابلیس کی مجلس شورا۔ اور ہاں ایک بات اور اس ٹائم بنا کے لکھ لیجیے گا، ایگزام میں پوچھا جاتا ہے کہ تیسری زبان، تیسری زبان کی شاعری کس کی خصوصیت ہے، تیسری زبان کی خصوصیت کس کی ہے؟ تو آنسر ہو جائے گا علامہ اقبال کے یہاں پر اردو ادب میں صرف علامہ اقبال ایسا واحد شاعر ہے جو تیسری زبان بولتا ہے شاعری میں۔ میرے بچے بتا سکتے ہیں تیسری زبان سے کیا مراد ہے؟ تیسری زبان سے مراد یہ ہے کہ لکھا میں نے اور پڑھوایا جو ہے میں نے کسی اور سے۔ تیسری زبان کا مراد ہوتا ہے لکھا میں نے لیکن بلوایا کسی اور سے، تو اسے کہتے ہیں تیسری زبان۔ جیسے ان کی جبریل و ابلیس، ابلیس کی مجلس شورا، لین الخدا کے حضور میں، یہ سارے کے سارے کیا ہے، تیسری زبان کی لکھی ہوئی خصوصیت ہے۔ یعنی کہ میں اگر کچھ کہوں تو آپ اسے اپنی زبان میں لکھیں یا اپنی زبان سے بیان کریں، وہ ہوتی ہے تیسری زبان۔ اس کے بعد ابلیس کی مجلس شورا، اور اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا آواز غیب، آواز غیب، اور لاسٹ لکھ لیجیے گا دو زکی کی مارا جات، دو زکی کی مارا جات۔ یہ اس طریقے سے جو ہے وہ کیا ہوگا، آپ کو ان کے شعری مجموعے یا ان کی جو نظمیں ہیں وہ آپ کو جو ہے وہ یاد رکھیں، اور یہیں سے جو ہے وہ آپ سے ایگزام میں سوال بن سکتے ہیں۔ یہاں تک بتائیے کسی کا کوئی ڈاؤٹ ہو، کوئی کوئری ہو تو۔ تخلص ہوا ان کا فیض، پیدائش 1911 میں ہوئی، کہاں پر، سیال کوٹ میں، اور وفات ہوئی ان کی 1984 1984 لاہور میں۔ 1911 میں پیدائش ہے سیال کوٹ میں، اور وفات 1984 لاہور میں۔ والد کا نام، والد کا نام سلطان محمد خان، سلطان محمد خان ان کے والد محترم کا نام تھا، ٹھیک۔ اس کے بعد نیکسٹ لکھ لیجیے گا ان کے والد کا نام ہوگا، اس کے بعد ان کی بیوی کا نام، ان کی بیوی کا نام اسلام النساء، ان کی بیوی کا نام اسلام النساء۔ اور انہوں نے جو ہے وہ ابتدائی تعلیم جو ہے وہ لاہور میں ہی حاصل کی، اس کے بعد اعلیٰ تعلیم حاصل کر رہی ہے گورنمنٹ کالج لاہور سے کیا ہو گیا، وابستہ ہو گیا، اور یہاں سے کیا کیا، بی اے کیا گورنمنٹ لاہور کالج سے۔ اور بی اے میں کرنے کے بعد یہیں پر انہوں نے کیا کیا، ایم اے میں ایڈمیشن لے لیا۔ کس میں لے لیا، ایم اے میں ایڈمیشن لے لیا۔ اور ایم اے کے دوران ہی انہوں نے جو ہے وہ کالج کی ایک میگزین ہوتی تھی، کالج کی ایک میگزین ہوا کرتی تھی، اسی میں انہوں نے جو ہے وہ کالم لکھنا شروع کر دیا اور اپنی ادبی زندگی کی شروعات کی، میگزین۔ اور اس میگزین کا نام تھا راوی، کیا نام تھا، راوی۔ اور میگزین راوی میں جو ہے انہوں نے کیا لکھنا شروع کر دیا، نظموں لکھنا جو ہے وہ شروع کر دیا۔ اور ایم اے کرنے کے بعد یہ امرتسر کالج میں، امرتسر کالج میں کیا ہو گئے، لیکچرار لگ گئے،
क्या बन गए, लेक्चरर, वो बताते हैं फैज अहमद फैज। तो इन्होंने जो है वो अपनी कॉलेज मैगजीन रावी में जो क्या की, उन्होंने अपनी नज़में या अपने गज़लें जो है वो उसमें कहना शुरू किया, और उसके बाद 1935 में ही अमृतसर कॉलेज में जो है वो क्या हो गए, लेक्चरर हो गए। और उसी के बाद 1938 1938 में वहाँ पर एक रिसाला निकलता था जिसका नाम था अरब लतीफ़। ये इंपॉर्टेंट है, पूछा जाएगा कहाँ से निकलता था, लाहौर से। डबल स्टार बना के लिख लीजिएगा। अदबी लतीफ़ जो है वो रिसाला था जो कहाँ से निकलता था, लाहौर से। और 1938 में उन्होंने इसकी क्या संभाली, कमान संभाली। और इसी के बाद ये लाहौर के एक कॉलेज में, पहले अमृतसर थे, उसके बाद लाहौर कॉलेज में आ गए, और यहाँ पर उस्ताद हो गए किसके, अंग्रेजी के। अंग्रेजी जबान के क्या हो गए, उस्ताद बन गए लाहौर कॉलेज में। असल में जो पहला कॉलेज होता था वो 12वीं तक होता था, ठीक है, जिसे हम लोग इंटर कॉलेज कहते थे, इसीलिए उसमें इंटर कॉलेज लगने लगा, क्योंकि बीए के बाद हम लोग उसे कॉलेज कहते हैं। लेकिन पहले जो है वो 12वीं तक को क्या बोला जाता था, कॉलेज बोला जाता था। तो यहीं पर जो है उन्होंने क्या की, अंग्रेजी जो है वो उस्ताद मुकर्रर हो गए लाहौर कॉलेज में। और कब हुए, 1940 में, 1940 में जो है यहाँ पर ये उस्ताद मुकर्रर हो गए। और यहीं पर इनकी एक मुलाकात हुई, एक ईसाई लेडी थी, उनसे जो क्या हो गया, इनको मोहब्बत हो गई, और उनसे जो है इन्होंने शादी कर ली। एक शादी जो है वो इनकी पहले हो चुकी थी जो इस्लाम निसा से हुई थी, लेकिन वो शादी जो है वो ज़्यादा नहीं चल पाई। और उसके बाद जो है इन्होंने क्या की, दूसरी शादी की, जो कि 1941 में, 1941 में। और ये किससे की थी, ये एक ईसाई लेडी थी, उससे जो है इन्होंने शादी की, जिसने इस्लाम कबूल करके नाम रखा कुलसुम। कुलसुम जो है वो नाम रखा। और 1941 में उन्होंने क्या की, इनसे शादी कर ली, फैज अहमद फैज से। और इसी के बाद ये जो है, जाहिर सी बात है, जब बीवी घर में आ जाती है तो उसका खर्चा पानी जो है वो चलाने के लिए ज़रूरी होता है काम करना। तो इसीलिए अभी तक तो ये सिर्फ अदबी लिहाज से काम किया करते थे, लेकिन 1941 के बाद जब इनके सर पर एक फैमिली की जिम्मेदारी आ गई, तो इन्होंने जो है वो बाकायदा तौर पर कमाना शुरू किया। और कमाने के लिए इन्होंने ज्वाइन की आर्मी, जिसे हम लोग कहते हैं फौज। तो इन्होंने क्या की, आर्मी ज्वाइन की, इंडियन आर्मी, 1941 में। और सबसे पहले क्या बने, कैप्टन बने। कैप्टन के ओहदे पर ये 1941 में चले गए, फैज अहमद फैज। इसके बाद 2 साल की तरक्की करते हुए 1943 में ये कैप्टन से क्या बन गए, कैप्टन के बाद बन गए ये मेजर। क्या बन गए, मेजर। और तरक्की करते हुए 1 साल के बाद ये क्या हो गए, ये बन गए कर्नल। आर्मी में जो है वो प्रमोशन जल्दी होता है, और टीचिंग लाइन में प्रमोशन बहुत धीरे धीरे होता है। मिनिमम 5 साल में जो है वो आपका प्रमोशन होता है मिनिमम, ठीक। तो 1944 में ये क्या बन गए, कर्नल बन गए। और कर्नल रहे 1947 तक, जब तक इंडिया पाकिस्तान का क्या नहीं हुआ, बंटवारा नहीं हुआ। और जैसे ही बंटवारा हुआ, इन्होंने हिंदुस्तानी या इंडियन आर्मी से क्या कर दिया, इस्तीफा दे दिया। और ये कहाँ चले गए, 1947 में पाकिस्तान चले गए। अपने पद से इस्तीफा देके कहाँ चले गए, पाकिस्तान चले गए। और जाहिर सी बात है, जो आदमी फौज में रहता है तो उसकी पकड़ जो है वो ज़्यादा अच्छी रहती है। लेकिन पाकिस्तान जाके इन्होंने जो है वो अपनी अदबी जिंदगी को चलाने के लिए या रोजी रोटी चलाने के लिए आर्मी से ताल्लुक नहीं रखा, बल्कि इन्होंने क्या संभाला, इन्होंने संभाली सहाफत। और इन्होंने जो है वो क्या शुरू किया, कलम से जो है वो काम लेना शुरू किया। और कलम लेने के साथ साथ इन्होंने 2 अपने रिसाले निकाले जो एग्जाम में जरूर पूछे जाएंगे। पहला है पाकिस्तानी टाइम्स, और दूसरा है इमरोज। पाकिस्तानी टाइम्स और इमरोज, और दोनों ही इंग्लिश के रिसाले थे, दोनों ही अंग्रेजी में निकलते थे। और इसी अखबार में ये पाकिस्तान के खिलाफ जो है वो क्या करते थे, कॉलम लिखा करते थे। और इसीलिए इनको 1951 में, 1951 में क्या कर लिया गया, इनको गिरफ्तार कर लिया गया। और गिरफ्तार क्यों किया, क्योंकि इन्होंने वहां पर क्या कर दिया था, तख्ता पलट कर दिया था। जैसे अभी बांग्लादेश में हो रहा है, तो वैसे ही इन्होंने क्या कर दिया, तख्ता पलट कर दिया। तख्ता पलट से मुराद होता है कि सरकार को क्या कर दिया, गिरा दिया। और सरकार को गिराने के बाद किसकी सरकार हो गई, आर्मी की सरकार हो गई। और उस वक्त, जिस वक्त इन्होंने सरकार गिराई, तो वहां पर जो सरकार थी वो थी लियाकत अली की, लियाकत अली खान की, लियाकत अली खान की सरकार थी। और इन्हीं के ऊपर जो है वो इसका तख्ता पलट करने का इल्जाम लगा फैज अहमद फैज पे 1951 में। और तकरीबन ये 4 साल जो है वो जेल में रहे, यानी कि 1955 में ये क्या हुए, रिहा हुए। 1955 में ये रिहा हुए।
اور اس قید کے دوران انہوں نے جو ہے وہ اپنا ایک شعری مجموعہ لکھا تھا. کوئی بچہ بتا سکتا ہے اس شعری مجموعے کا کیا نام ہے جو انہوں نے قید میں لکھا؟ جو انہوں نے قید میں لکھا کوئی بچہ بتا سکتا ہے؟ امید ہے 2-3 بچے بتا سکتے ہیں جو کتنے ہوشیار بچے ہیں ہماری کلاس میں. اتنا تو بتا ہی سکتے ہیں. بالکل. دستے سبا. جب آپ لوگ کنفیوز ہیں آپ لوگوں کو نہیں پتا دستے سبا ہے یا زندہ نامہ ہے؟ ابھی بھی آپ لوگ کنفیوژن ہیں. اس میں تو کنفیوژن ہونا نہیں چاہیے آپ کو. بالکل صحیح آنسر ہے آپشن دستے سبا. ٹھیک جو انہوں نے جو ہے کہاں پر لکھا تھا؟ جیل میں لکھا تھا دستے سبا. ٹھیک چلیے آگے بڑھتے ہیں. زندہ نامہ میں وہ تصنیف ہے جو دستے سبا میں شامل نہیں ہو پائی. زندہ نامہ میں بھی جو غزلیں ہیں جو نظمیں ہیں وہ لکھی تو قید میں گئی ہیں لیکن وہ ہے جو دستے سبا میں شامل نہیں ہو پائے. ٹھیک چلیے تو 1955 میں کیا ہوگا یہ وہاں سے کیا ہوگا رہا ہوگا. اور اس کے بعد جب کوئی انسان کسی کی نظروں میں آ جاتا ہے تو اس کو جو ہے وہ طرح طرح سے کیا کرتے ہیں پریشان کرتے ہیں. 1-2 سال یہ فیلڈ رہے رہا رہے لیکن اس کے بعد پاکستان میں ایک ایکٹ آیا جس کا ہم لوگ کہتے ہیں سیفٹی ایکٹ. جیسے ابھی ہمارے ہندوستان میں کیا ہے یو پی ہے. تو اسی طرح سے 1958 میں سیفٹی ایکٹ کے تحت جو ہے وہ انہیں کیا کر لیا گیا پھر دوبارہ سے گرفتار کر لیا گیا. اور کچھ سمے بعد جو ہے وہ ان کو یہاں سے بھی کیا کر دیا گیا رہا کر دیا گیا. اور اس کے بعد جب ان کی حالت نازک رہنے لگی تو ان پہ جو ہے وہ کاروائی جو ہے وہ کیا ہوگی کرنی بند ہو گئی. اور اس طریقے سے یہ اپنی اپنی زندگی میں رہے. اور اس کے کچھ سال بعد 1984 میں لاہور میں ان کی کیا ہوگی وفات ہو گئی یا ان کا جو ہے وہ انتقال ہو گیا. حالانکہ 1958 کے بعد زیادہ تر انہوں کا وقت جو ہے وہ کہاں پر گزرا؟ وہ گزرا تھا انگلستان میں یا یوروپ وغیرہ میں. کیونکہ وہاں پر جا کے جو ہے مشاعروں میں کہاں کیا کرتے تھے شرکت کیا کرتے تھے. ایک سفر ان کا جو بڑا مشہور ہے جو انہوں نے کافی لمبا کیا وہ کیا تھا 1964 میں جس میں انہوں نے روس انگلستان یعنی کہ انگلینڈ اس کے بعد لیبنان اس کے بعد ہنگری اور ہنگری کے بعد مصر ان سب کا جو ہے انہوں نے دورہ کیا. اور وہاں پر جو ہے وہ یہ خوب گھومے. اور گھومنے کے بعد ہی جب ان کی مشہوریت یا ان کو لوگ پہچانے لگے تو اس طرح سے ایک کانفرنس ہوئی جو پوری ایشیا میں ہوئی. یا کہہ سکتے ہیں ایشیا کے تمام شعراء کو بلایا گیا. اور یہ کہاں پر ہوئی تھی؟ فیض احمد فیض کی یہ ایشیا میں جو ہے وہ ایک کانفرنس ہوتی. اور اس کو جہاں بلایا گیا تھا جو ہوئی تھی 1972 میں 1972 ایشیائی شعراء کو جو ہے اس میں بتایا گیا تھا. بالکل کہاں پر ہوئی تھی؟ افریقہ میں ہوئی تھی. ٹھیک ہے آپ نے ابھی دیکھا ہوگا اولمپک چل رہے ہیں. ٹھیک ہے اولمپک میں 5 چھلے ہوتے ہیں. تو 5 چھلے میں جو افریقہ ہوتا ہے وہ کون سا ہوتا ہے؟ افریقہ ہوتے ہیں اس میں افریقہ کا چھلا کون سا ہے؟ ہاں افریقہ کا ہے بلیک. اور ایشیا کا کون سا ہے؟ ایشیا کا کون سا ہے؟ ہاں یلو. اور یلو کلر کس کو ڈینوٹ کرتا ہے؟ کالا تو جاتی پر جاتی کو کرتا ہے. یلو کس کو کرتا ہے؟ بالکل ایجوکیشن کو کرتا ہے. ویری گڈ. اسی لیے اسکول کی بسیں زیادہ تر یلو رہتی ہے. اور ایشیا میں ہی سب سے زیادہ کیا ہے پاپولیشن ہے. کیونکہ ایشیا کے 2 ملک ہیں جس میں سب سے زیادہ پاپولیشن ہے. ایک ہے ہماری چائنا اور ایک ہے ہمارا بھارت. ٹھیک تو اسی لیے اس کو کیا کرتے ہیں ایجوکیشن سے ریلیٹ کرتے ہیں. تو یہ بات آپ لوگ جو ہے یاد رکھ لیجیے گا. اولمپک کے چھلے سے بھی سوال آ سکتا ہے کہ کتنے ہوتے ہیں 5. اور یہ 5 جو ہے وہ مہادیپ کو جو ہے وہ درشاتے ہیں. تو اسی میں جو ہے وہ شعراء کی میٹنگ ہوئی 1972 میں جہاں پر جو ہے وہ فیض احمد فیض کو جو ہے وہ بلایا گیا تھا. اور جب ان کی مشہوریت زیادہ ہونے لگی تو انہیں پر جو ہے وہ پھر دوبارہ سے ہی پاکستان سرکار نے ایک اور مقدمہ چلایا. حالانکہ وہ مقدمہ جلدی ختم ہو گیا اور وہ تھا راول پنڈی کے نام سے. راول پنڈی کے نام سے یا راول پنڈی سازش کے نام سے جو ہے وہ ان پر ایک مقدمہ چلا جو بہت جلدی ختم ہو گیا. ٹھیک ہے
यहीं से दो सवाल बनते हैं कि रावलपिंडी को झेलने वाली या रावलपिंडी को झेलने वाला आदमी कौन था। रावलपिंडी एक्सप्रेस को झेलने वाला इंसान कौन था। फैज अहमद फैज नहीं, बिल्कुल दिल मोहम्मद अंसारी ने सही जवाब दिया है। रावलपिंडी या रावलपिंडी एक्सप्रेस को झेलने वाला काम किया था मिस्टर डिपेंडेबल ने। मिस्टर डिपेंडेबल या जिसको हम लोग जानते हैं द वॉल के नाम से, जिसको हम लोग कहते हैं राहुल द्रविड़, जिन्होंने अभी हाल फिलहाल में ही भारत को T20 वर्ल्ड कप जिताया है। T20 वर्ल्ड कप जिताया है, ठीक। और किस हैसियत से थे वो, तो वो कोच थे। ये T20 वर्ल्ड कप का आ सकता है, ध्यान रखना। T20 वर्ल्ड कप का आ सकता है कि कोच कौन था, तो कोच राहुल द्रविड़ थे, जिनको हम लोग द वॉल के नाम से जानते हैं। और रावलपिंडी एक्सप्रेस से हमारे शोएब अख्तर, शोएब अख्तर ये पाकिस्तान के खिलाड़ी हैं और इनका ताल्लुक भी किससे है, इनका ताल्लुक भी क्रिकेट से है, जिन्हें हम लोग भारत की दीवार भी कहते हैं, राहुल द्रविड़। कप्तान याद कर लीजिएगा, कहाँ पर खेला गया T20 वर्ल्ड कप, ये भी आप लोग याद रख लीजिएगा, इससे भी सवाल आएंगे आपके एग्जाम में। तो इस तरीके से जो है वो इनकी ये पूरी हालात जिंदगी रही फैज अहमद फैज की। हालांकि हालात जिंदगी से जी चलिए शुरू करते हैं। तो इस तरीके से जो है वो बात है। तो हम लोग बात करते हैं फैज अहमद फैज की अदबी खिदमत के हवाले से, जिसमें इनके जो है सबसे पहले आते हैं शेरी मजमू। और इनके जो शेरी मजमू की तादाद है वो है हमारे पास 7 इनके शेरी मजमू है। और इन 7 को मजमू को एक जगह दीवान के तौर पर, एक कुलियात के तौर पर क्या किया गया है, शाये किया गया है। और उस कुलियात का नाम है नुस्खाए हाय वफा। और यही एग्जाम में मोस्ट इम्पोर्टेंट है, ये भी जो है वो आपसे पूछा जाता है, नुस्खाए हाय वफा। ये क्या है, इन 7 जो शेरी मजमू है उनका जो है वो कुलियात है। और मैंने आपको पहले बता रखा है कि कुलियात में और दीवान में जो है वो क्या है, 2 अलग अलग नामों से इन्हें जाना जाता है और दोनों का जो है वो अलग अलग नाम भी है। तो नुस्खाए हाय वफा क्या है, कुलियात है किसका, फैज का, जिसमें इनके 7 शेरी मजमू जो है वो शामिल है। जिसमें 1941 में वो आता है नक्श फरियादी। नक्श फरियादी शादी भी उन्होंने 1941 में की। और उसी के बाद कहते हैं बीवी जो है वो घर की लक्ष्मी होती है। तो ठीक वैसे ही इन्होंने काम भी शुरू किया और इन्होंने जो है वो फौज भी शुरू की। 1941 में इनका पहला शेरी मजमू शायर हुआ, जिसका नाम था नक्श फरियादी। 1941 में 1941 में, ठीक। इसके बाद दूसरा शेरी मजमू जो इनका शायर हुआ 1952 में, जो है दस्ते सबा के नाम से, दस्ते सबा 1952। और ये वही है जो इन्होंने जो है वो ज्यादातर इसमें जो है वो अपनी कैद की जिंदगी को बयान किया है, या इसमें जो नज़में इन्होंने कैद में लिखी। इसके बाद तीसरा है 1956, जिसे हम लोग कहते हैं जिंदानामा। जिंदानामा इसमें वो गजलें शामिल हैं जो दस्ते सबा में जो है वो शामिल नहीं हो पाई थी, उसमें वही शायरी है दस्ते सबा में, सॉरी जिंदानामा में 1956। इसके बाद चौथा है दस्त है संग, जिसका ईयर क्या है 1956 ही है, दस्त है संग। ये भी क्या है, इनका ये शेरी मजमू है दस्ते शायर संग के नाम से 1956 में। इसके बाद ये चौथा शेरी मजमू हो गया। इसके बाद है पांचवा, क्या है पांचवा शेरी मजमू, जिसका नाम है सरवादिया सीना। ये कब है 1971 में, 1971 में सरवादिया सीना। ये इनका पांचवा जो है शेरी मजमू है, ठीक। इसके बाद नेक्स्ट है और छठा शेरी मजमू है शाम शहरिया, शाम शहरियारा 1978 में, शाम शहर यारा। ये इनका छठा शेरी मजमू है। और इसके बाद सातवां और लास्ट है इनका 1982 में, 1982 में लिखा गया मेरे दिल मेरे मुसाफिर, मेरे दिल मेरे मुसाफिर इनका आखिरी शेरी मजमू है। और इन सारों को मिला के क्या मिलाया गया, वो मिलाया गया नुस्खाए हाय वफा में। नुस्खाए हाय वफा में ये सारे शेरी मजमू है इनका, या कह सकते हैं कुलियात है नुस्खा हाय वफा। ये वो है
सातों के साथ जो क्या हुए हैं, मतबुआ हुए हैं। मतबुआ से मुराद होता है जो लिखे गए हैं, लेकिन कुछ इनके ऐसा शेर थे या इनका एक ऐसा कलाम था जो सिर्फ जबानी याद है, यानी कि उसको कहीं लिखा नहीं गया। उसे हम लोग कहते हैं गैर मतबुआ कलाम। ठीक है, जैसे मेरा एक शेर था, मैंने आप लोगों से बताया भी रखा है, मैंने देखी है जहन्नुम भी जन्नत भी, ये दुनिया दोनों का मजमूआ है। तो इसी तरह से इनके भी इसी तरह से एक गैर मतबूआ कलाम है जो शायद नहीं हुआ, बस लोगों में याद है, और वो है गुबारे अय्याम के नाम से, गुबारे अय्याम के नाम से। तो इनके ये कुल मिला के जो है वो 7 मजमू है, एक कुलियात है, और ये गैर मतबूआ जो है वो इनकी तसनीफ है, गुबारे अय्याम। ये हुआ शायरी के हवाले से बात। लेकिन इनकी जो नसरी तसनीफ भी है वो एग्जाम में मोस्ट इम्पोर्टेंट, और ख़ास तौर पर तनकीद की। आप लोग कहते हैं तनकीद हमें समझ में नहीं आती या हमें याद नहीं होती, तो नज़म के बाद जो मेरा अगला टॉपिक है वो तनकीद ही होगा, क्योंकि मैं उसे हड़बड़ी में नहीं पढ़ाना चाहता। तो इनकी जो तनकीद की तसनीफ है वो है मीज़ान। मीज़ान इनकी तनकीद की तसनीफ है जो लिखी गई है 1963 में। इसके बाद इनका सफ़रनामा क्यूबा, क्यूबा 1974। कोई बच्चा बता सकता है क्यूबा किसके लिए मशहूर है, या क्यूबा का उपनाम क्या है? क्यूबा क्यों मशहूर है और किसके लिए क्या नाम माना जाता है? बिल्कुल, तौसीफ ने सही बताया है। हाँ, ब्राजील में पड़ता है, उसे हम लोग बोलते हैं सुगर बॉल, यानी कि चीनी का कटोरा। बिल्कुल, ये चीनी का प्याला बोल सकते हैं, बिल्कुल क्यूबा। ठीक है, इसके अलावा इनके खुतूत हैं, खुतूत मैंने लिखवा चुका हूँ लेकिन फिर भी आप लोग लिख लीजिएगा। सलीबे मेरे दरीचे में, सलीबे मेरे दरीचे में इनके खुतूत का मजमूआ है। इसके बाद इनकी एक और तसनीफ है जिसका नाम है हमारी कौमी सखावत, हमारी कौमी सखावत। ये इनकी कुछ नसरी तसनीफ हैं जो एग्जाम के हवाले से याद रखेंगे। और नसरी तसनीफ में तनकीद के बाद, मीज़ान के बाद जो सबसे अहम है वो है इनका ड्रामा जिसका नाम है प्राइवेट सेक्रेटरी, प्राइवेट सेक्रेटरी। ये भी एग्जाम के हवाले से बहुत अहम है, प्राइवेट सेक्रेटरी। और भी ड्रामे हैं इनके, लेकिन ये जो है वो खास तौर पर अहम है प्राइवेट सेक्रेटरी के नाम से। ठीक, चलिए आगे बढ़ते हैं। इनके कुछ मशहूर नज़में लिख लेते हैं। जैसे जो मशहूर है वो है मुझसे पहली सी मोहब्बत मेरे महबूब न मांग, मुझसे पहली सी मोहब्बत मेरे महबूब न मांग, मुझसे पहली सी मोहब्बत मेरे महबूब न मांग। ये इनके क्या है, मशहूर नज़म है। ड्रामा था बेटा प्राइवेट सेक्रेटरी। वैसे तो और भी है, जैसे सांप की छतरी है, तमाशा मेरे आगे है, वो बहुत मुश्किल से पूछे जाते हैं, तो रिवीजन में सिर्फ वही करना है हमें जो एग्जाम के हवाले से इम्पोर्टेंट है। तो तमाशा मेरे आगे और सांप की छतरी भी है, लेकिन प्राइवेट सेक्रेटरी जो है वो एग्जाम है। मोहम्मद तौसीफ ने बताया मेरे महबूब न मांग। ओके, इसका मतलब ये है कि आपका महबूब रहा है पहले। इसके बाद मुलाकात ना हो तो कोई आखिरी खत ही लिख दे, तो आखिरी खत भी लिख लीजिएगा। और जब खत नहीं मिलता तो क्या हो जाता है, बच्चे का कत्ल हो जाता है, मासूम कातिल बन जाता है। और यही इनकी क्या है, पहली नज़म है फैज़ अहमद फैज़ की, मासूम कातिल। आज के सुबह के टेस्ट में भी थी। ठीक है, मुलाकात ना हो तो आखिरी खत, और जब आखिरी खत ना हो तो बच्चा क्या हो जाता है, कातिल बन जाता है। और कातिल कब करता है वो, रात में, यानी कि आज की रात, मासूम कातिल। बस इतने ही आप लोग जो है याद कर लीजिएगा। इसके साथ साथ एक को लिख लीजिएगा, जब कोई फांसी लगा लेता है तो उस पर क्या करते हैं लोग, सियासत करते हैं। तो ये लिख लीजिएगा सियासी लीडर के नाम, सियासी लीडर के नाम। और जब फिर नेता आते हैं तो वो क्या बहाते हैं, अश्क भी बहाते हैं, आंसू भी बहाते हैं। तो इनकी एक नज़म भी है अश्क, ठीक है, वो भी आप लोग याद कर लीजिएगा। बस इतनी ही आप लोग जो है वो इनके हवाले से याद कर लीजिएगा। एग्जाम में यही जो है वो इनकी नज़म जो है वो पूछी जाती है।